नाम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल बोल, वृंदावन के मैना, राजा राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल बोल, वृंदावन के मैना, राजा राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, राजा राम बोल। वृंदावन के मैना, सिया राम बोल। वृंदावन के मैना, सिया राम बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे ब्रह्मलोक में, ब्रह्मलोक में निवास करे ब्रह्मा। निवास करे ब्रह्मा। सावित्री मैया। जय हो। सावित्री मैया राज करे भैया। राज करे भैया। सावित्री मैया, सावित्री मैया राज करे भैया। राज करे भैया। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मलोक में ब्रह्मा लोग लइका बनात हे, त जतका बइठे तेन कोन बनाए हे? ब्रह्मा। हाँ। हे नी, ब्रह्मा लोग लइका बनइया हे दाई ददा। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दाई के पेट में आही कहीं। दाईच के पेट में आथे, कइसे? धुन कोरासी में ददा के पेट में आय। मरिच जाही ओकर बबा, नी बाँचे, मैं बता देत। माता मन ला सृजन करे भाई, बाल बच्चा देना ब्रह्मा काम। अब हमर मन ले काला देखथो, पपीता ल देखथो का वो? त काला गोठियात हे, ते हा कथ। अरे पपीता चढ़े दई बने गेदरा गे हे कही। वो तुंहर बर थोरे, वो तो हमन किली बिली होत हन तेकर बर हे वो। ध्यान कथा म रहा, अंते ध्यान मत देखो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। समय बड़ा अनमोल हे, हे नी? 1-1.5 घंटा कथा। हव, मंडली वाला ल का हे गा? हाँ, वो अनाउंस करही, बइठी, पइसा धरबा। बिना पइसा कोई मंडली नी आय, भोरहा मत रह ते। अब भाई सुनना हे त फायदा ले, अंते तंते ध्यान मत देव कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोग लइका बनाथे, ये जतका बइठे तेन ब्रह्मा बनाए, चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे, जा बेटा तोर दाई के पेट। हमन ले जादा दूसरा जीव बनाथे जी ब्रह्मा। हमर मन के, मइनसे मन के जादा से जादा 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? अउ 7 महीना में सधोरी हो, 8, 9, 10, बस खतम का। 10 महीना में एक ठन, जांवर जिया में डबल हो। हे नी, बोनस में एक ठन अउ मिल जाथे जांवर जिया में। अई कइसे एक के दिखथे रे, कथे जांवर जिया हे बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान गया। कइसे? मइनसे मन के 10 महीना में दू ठन लइका, अउ कुकुर के छे ठन, भोरहा मत रह। वहू 6 महीना। हाँ, कुकरी के एक घाम 40 ठन अंडा। एको कनी दू बेवट होगे त 80 ठन, तीन बेवट होगे त 150। अब मइनसे मन के 150 होतिस त कथों कतेक राशन कार्ड बनतिस। यही एक झन बेटा बहू तेकर तो राशन नी जुड़त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोग लइका बनाथे त सबले पहिली कोन बनन? ब्रह्मा नारद ल बनाइस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ज्ञान अउ वैराग्य से नारद ल बना दिस। नारद ल कथे, बेटा, सृष्टि के निर्माण करना हे, मानव जाति ल बढ़ाना हे त विवाह कर। नारद कथे, महाराज, मैं विवाह नी करों, मैं गृहस्थ आश्रम में कदम नी राखों, तब मैं ज्ञान अउ वैराग्य से मोला बनाए, तब मैं भजन करूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। होते साठ साधु बने हो, नानमुने। पहिली मनुष्य योनि में नारद ल बनाइस ब्रह्मा, अउ नारद ल बनाइस ना, तब पहिली साधु बनिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ओकर बाद दक्ष प्रजापति, अउ दक्ष प्रजापति बर बिहाव करिन, हे ना, ओकरे, हाँ, 10,000 लइका दिस, जा दुनिया के सृष्टि के बढ़ोतरी करबे, मानव जाति ल बढ़ाबे, 10,000 लइका। पहिली नारद ल बनाइस, नारद साधु बन गे, ओकर बाद दक्ष प्रजापति ल, अउ दक्ष ल बनाइस त 10,000 लइका दिस, अउ 10,000 दिस नी ब्रह्मा, जा ए मन ला गृहस्थी जीवन में शादी बर बिहाव करबे, पुत्र परिवार बढ़ही, मानव जाति बढ़ जाही। वो 10,000 लइका मन ल जइसे, हाँ, ब्रह्मा दिस हे दक्ष प्रजापति ला, ओ मन सरोवर में नहाय ल गिन गा, मान सरोवर में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अब मान रिहिन ना, त ओला ताकत रहय कोन? नारद। अउ नारद ला देखिन तहन पाँव परिन, "प्रणाम बड़े बबा।" कथे, "कहाँ?" "नहाय बर।" "अउ नहात जाहू तहन बर बिहाव करहू, अउ छोकरी मन के फेरन लवली मरहू रे। तेकर ले साधु बन जा, मोला देखत हो नहीं, साधु बने होते।" 10,000 लइका नहाय ल गे रिहिन, तीन डहर ले भाग गे, साधु बन गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे संत के पावर हे ना, ओकर बानी महत्व हे। अइसे बानी बोल दिस नारद, त 10,000 लइका नहाय ल गे रिहिन, तीन डहर ले साधु बन गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दक्ष प्रजापति देखत हे, अबा कही तबा कही, तोर ददा ला ही, वो तो साधु बन गे। कहे लग गे, "वो मन नहीं आय गा।" कइसे? "वो तो साधु बन गे।" कोन बनाइस? नारद। कहे लग गे, "अपन बनिस त बनिस, मोर लइका मन ला साधु बना दिस।" फेर ब्रह्मा कर गिस। दक्ष प्रजापति कथे, "प्रणाम प्रभु।" कइसे आज जी? "वो तो साधु बना दिस गा नारद हा।" कोन ला? "10,000 लइका ला।" त 10,000 ला साधु बना दिस, कथे, "हव।" त सृष्टि के निर्माण हे भाई, मानव जाति ल बढ़ाना हे, कइसे करबो? त अउ दे महाराज कि, "ले 1,000 अउ ले जा" किस। 1,000 अउ दे दिस गा। वो 1,000 मन तको नहाय ल गिन, वहू ताकत रहय वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। 1,000 लइका मन ल घलो कि, "प्रणाम बड़े बबा।" कथे, "खुशी रह।" कइसे आय हो? नहाय बर। इहाँ नहू जहान मरहू, गिरी कारण नाना जंजाल। कइसे? तोर बड़े भाई मन सब 10,000 साधु बन गे बेटा। अरे राम नाम जपना। हव, चलो साधु बनो। 11,000 लइका ल साधु बनाइस, दक्ष प्रजापति मुड़ी ल धर के बइठ गे। ये तो जतका लइका मांगथो ततका साधु बनाथे। फेर ब्रह्मा कर गिस, कइसे आय जी? वो तो वहू ल बना दिस गा, त कइसे करों? ये दारी टूरी टूरी दे। टूरी थोरे सधवइन बनही कहा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त तीन कोरी बेटी, तीन कोरी। आजकल के बहू बेटी मन कोरी नइ जाने। पहिली डोकरी ढाकरी मन जाने कोरी ला। कइसे? एक कोरी मतलब 20 रुपया। वह एमए बीए पढ़े तेल पूछ दे, पांच कोरी कतका ल कथे, ओकर बबा नइ जाने, सुने नइ हे, काला जाने। कोरी मतलब एक, 20 रुपया ले एक कोरी कहा। कतका दूहूं रे कथे, पांच कोरी देबे, 5 दिन गे हन कमाए बर, मतलब 100 रुपया। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब तीन कोरी बेटी दक्ष प्रजापति के, बेटा मन ला साधु बनाही, बेटी थोरे बनाही, त तीन कोरी बेटी दे महाराज, 60 झन बेटी दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। या दू झन टूरी होथे, दोकहा मन मरे ल जाथे। हमर गांव डहर कहा भाई, तुम्हाला नइ कहा, हमर गांव डहर। काय आई भैया, कथे टूरी तो यार। हव, बेटी आगे सुरसुरी नइ जलाय, अउ बेटा आगे त कई ठन फटाका, कोन जनी चोट्टा होही, लबरा होही, धुन मर्डर केस वाला होही। दुनिया में हर ददा ल बेटा चाहिए आजकल, बड़ा समस्या हे, हे नी? हर पिता ला पुत्र चाहिए, पुत्र। अउ दुनिया भर टूरा टूरा हो जाही, बनही जी? वंश आगे बढ़ सकथे? टूरा टूरा ल भौंराबे का कथो, सुकुरदुम हो जाथे। अब दुनिया भर टूरा टूरा हो जी, बनही का कथो, सोच में पर गे हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नारी या पुरुष रही त तो दुनिया आगे बढ़ही। हव, एक बात अउ हे, बाप ह, हे नी, बेटा आथे त बाप ल भिखारी बना देथे, अउ बेटी आगे त बाप ल दानी बना देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बेटी दानी कइसे बनाथे? कन्यादान। भले वो बाप कर कहीं नहीं हे, लेकिन कन्या अवतरित हो गे त लक्ष्मी के रूप माने गे, अउ कन्यादान कर दे त ओकर ले बड़े दान नहीं हे ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो टिकान में कहीं दे चाहे झन दे, कन्या ला दे दी। कइसे? त कन्यादान महादान। अब बेटा बाप ला भिखारी कइसे बनाथे? वो कलेक्टर होही टूरा ह ना, तेकरो बर तोला 10 घर मांगे ला, तोर घर लड़की का नइ देन, जेला पाबो तेला देबो, पियत खात रही तेला। वो कलेक्टर होय, कोन होय? वो कलेक्टर होय, प्रधानमंत्री होय, तेकरो बर तो 10 घर चाहा पीना पड़ही, त ददा ल भिखारी बना दिस नी टूरा। कइसे? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बहू मांगे बर हाथ लमाना च पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी हो या बेटा, दोनों में समावेश रखो। बेटी आगे त लक्ष्मी आगे, अउ बेटा आगे तब नारायण के निवास होगे, अउ दोनों रथे तब दुनिया चलथे ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। 60 झन बेटी दिस, सबले बड़े बेटी सती, शंकर जी बर शादी होगे। ओकर बाद रति, काम देवता बर, ओकर बाद शची, इंद्र देवता बर, 27 झन छोकरी चंद्रमा बर। चंदा, ये रति बर चंदा, तेकर 27 झन घर बर। इहाँ एके झन के, यानी लुगरा कड़पा मड़ाथे आदमी। इहाँ एक झन नारी तेकर हमन फरमाइश करे नइ सकन। हाँ? हर तिहार बर लुगरा, खिनवा लेबे, फूली लेबे, अउ लेबे, गोड़ बाड़ बने बने लुगरा लेबे, तब तोरा वो तोर बर का। हमर गांव मन कहा दाई हो, तुमन नइ कहा, हमर गांव डहर के मन ला कहा। हर तिहार बर लुगरा, अभी कई झन तो रामायण बर लुगरा पहिरे थे, चिरा गे तेल पहिरबो, सब झन बने बने पहिर रही त। हमन नहीं पहिरबोन कहे। हर माता मन ला सिंगार के धर्म हे, लक्ष्मी के रूप हो, त माता मन ला वस्त्र उज्जर, तन उज्जर, मन उज्जर, सबे, हे नी? एकर सेती सिंगार पसंद रथे माता मन ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए सुंदर 27 झन छोकरी चंद्रमा बर, अउ बाँच गे तेला महात्मा मन ला दे दिस, अउ बाँच गे तेला पितर देवता ला दे दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पिता, हमन पिता ला का देथन, जादा जादा बरा रोटी, वहू ल टोर टुरा के छीत दे रही। ओह कहाँ इहाँ पितर पाख माने के होगे बहिनी, सरी तेल फूल ह बाढ़ गे हे। हमन एक दिन पिता ला नी मान सकन। अरे सबले बड़े देवी देवता त माता पिता हे जी, ओकर ले बड़े देवी देवता अउ कहाँ पाबे? प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ मात पिता गुरु नावही माथा। सबले बड़े देवी देवता माता। हाँ, ये दुनिया में सबले बड़े देवी माता जनम देथे, अउ पिता। हाँ, त आजकल कहाँ पाबे? बाई आथे तहन दई ल भुला जथे आदमी। बाई आगे त दई ल भुला गे। दई कहत रात दिन खांसत रथों बेटा, एको सूजी लग, रात भर में मर जाबे बा। अभी साइकिल पंचर ते बिहनिया लेगहूं कहे। अउ ओकर बाई ल कहां ते चल न जी वहां से आंग, हाँ चल बइठ, रिंग टूटे त कहीं टूटे देखे जाए। दई मर जाए त मर जा, बाई के फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखे न हम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली म खुसर के खपुरी रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे दई, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे। मोला तो तेहा तना नना कर डारत हस। माता रो दिस ना त समझ जा बहू बेटा के जीवन सुंदर नहीं हो सके। अउ उसने बेटा मन जेमन दई ददा के सेवा नहीं करे, ती मन वहां चिकमिकी बांध के वैष्णो देवी जाथे। चलो बुलावा आय। जब बस पलाठी मारबे उधार। देवी देवता के दर्शन करे ल जाही ते मरही वो, कार मरथे। अरे घर में नांग देव भिंभोरा पूजे ल जाबे त नी मरबे त कइसे मरबे? मैं नी जांव गा, नी कहत हों तीर्थ यात्रा मत जाव कहिके, तीर्थ भी जाव, लेकिन घर में माता जनम दे तेकर आशीर्वाद ले ले, तहन वो जम्मो देवी देवता आशीर्वाद दिही तोला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। ब्रह्मा के बेटा हे, मानस पुत्र हे, कोन? नारद जी। अउ नारद जी तीन लोक 14 भुवन में भगवान नारायण के अउ नाम लेके सब घूमत रहे ददा। तब नारायण श्रीमन नारायण। नारायण श्रीमन नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। अउ नारद मुनि भजन करत करत आकाश मार्ग म आथे त कति पहुंचिस ददा? हिमालय डहर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अउ हिमालय अतक सुंदर हे, हाँ, गुफम, कंदर गुफम प्रवेश करिस, अतका शीतल मंद सुगंध हवा चलत हे, झरना बहत हे, अउ गुफा ल देख के साधु मन के मन हा एकांत ला ज्यादा पसंद करथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, ज्यादातर ओमन चुपे रथे, तेकर कारण वो हे, ओमन ला एकांत पसंद हे। काबर? वो मने मन में भगवान के भजन करत रही, कहीं कथा सोचत रही, कहीं के बारे में सोचत रही, वो एकांत प्रिय, ज्यादा ओकर कर फरल फरल गोठियाबे ते नी सुहाय ओमन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। काम से काम, वो एक घांव कहि दिस हो गे, तहन अउ तोर सन नी लागत रहे। वो अपन मन से रथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। देखे नारद मुनि कथे जोरदार तपस्या करे के जगह हे, उही गुफा में बइठ गे। अब भगवान नारायण के आराधना करे लगे ददा, तपस्या में लीन हो गे। तब अरे देव ऋषि नारद, देव ऋषि नारद तपस्या में लीन हो, तपस्या में लीन हो गे। हिमालय पर्वत, हिमालय पर्वत निवास करे भैया, निवास करे भैया। हिमालय पर्वत में, हिमालय पर्वत में निवास करे भैया, निवास करे भैया। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी। एला भुला मत जाए हो। हाँ, उही हमर मन के आर्गन पेड, हमर मन कर नहीं अतकी झनन, मरन चाहे बाँचन। तुमन ताली बजाव तहन हो गे। सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। हाथ ऊपर करके जोरदार। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी मिलेगी, हरि भजन गाइए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। नारद जी तपस्या में लीन हो गे, अउ तपस्या में अतका तेज हे, जे देवलोक के आसन हिला देथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नारद जी तब तपस्या करे लग गे ना, अब भाई वो तो ब्रह्मा के पुत्र हे, अउ सब विधान जानथे, अउ साधु मन बइठे, ते जगह ला बांध के बइठे, कोई प्रकार के ओ तपस्या में अनहोनी मत हो, कोई प्रकार के त्रुटि मत आ, एकर सेती वो जगह ल, एकरे सेती तो आसन बना के बइठे हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये आसन लगा के बइठे हे, ये मंतर वाला हे, भोरहा मत रह। अलवा जलवा छी देबे नहीं, सोच लेबे ते, का होबे का। एकरे सेती आसन बना के ही बइठना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये हमन बइठे हन तेला व्यास आसन कथे, तपस्या में बइठबे ना, ओकर अलग विधान हे। हाँ, मंत्र जाप करके बइठे, कुकुर बइठे, कुकुर हे, कुकुर तो सबो गांव में हवय का, वो बइठी ना त मंत्र पढ़ के बइठे, वो घूमही तभे बइठी वो। अब मजाल हे ओला आज ले वो मच्छर नी चाबे, न ओला सांप नी चाबे, बिछी मारे हे कुकुर ला। दोनों ला मच्छर के, ते कतको मच्छर भनभनात रहा जी, वो एक घांव अइसे घूम के बइठ दिस नी, ओकर बबा नी चाबे ओला। सबले बड़े साधु यो हा, अउ गायत्री मंत्र के पहिली अक्षर ल कुकुर पाए। हमन काबा काबा मंत्र जानत हन ते बेकार हन। कइसे? अउ कुकुर, हाँ? मइनसे ल कोरोना होगे, कुकुर ल नी होइस। अउ मइनसे बर आए हो बीमारी, मैं बता दे। कइसे? हम देखेन भाई, हमर गांव में सब क्वारंटाइन में राखे रहते, झिल्ली में दे गा भात ला, अउ झिल्ली में दे, तेला फेंक दे, काला झिल्ली के साफ खाबे, वो तो कोंटा कोंटा में बांच जा। अउ ओला फेंके त कुकुर दौड़े, मैं कहा, ये मन मरही त मरही, ये कार खात होही, एक ठन कुकुर नी मरी, भगवान कसम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब वो मैं सोचतो, ये तो महाकाल के संदेश हे। अरे भाई, मानव जन्म धरे हो, त मानवता से रहो, जेला पाबे तेला खाबे, त ते नी मरबे, कोन मरही? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बीमारी कहाँ ला हे? चीन ले, चीन। त चीन के मन मइनसे थोरे, सांप डेड़ू खाही मइनसे जी। बड़े भाग मानुष तन पावा, असुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। अरे सबो तन में हमन ल उत्तम बना दे हे, अउ दूसरा जीव मन ल खाबे, त ते मइनसे अस का कथों? मानवता ल खतम कर दी, तिले बीमारी आगे, चीन के मन मर गे, जहू मन अउ आना जाना करी, तहू मन मरिस, जे मन अंते तंते ल खाइन, तहू मन मरी। ए महाकाल के संदेश हे, ओकर बिना पत्ता नी डोले त मौत आ जाही जी जबरन। अउ मृत्यु सबले बड़े सत्य हे, वेद पुराण बतात हे। हाँ? हम तो एक दिन अइसे टोपा नी लगाए हन, अइसे। का मास्क कथे का? अइसे बांधो कथे, त अइसे बांधे, बांध जबो का लिख के दे। तहन मैं अभी, मैं पुलिस वाला मन कर नी बांधे हंव। कहाँ वहाँ तमाशा लगा हे ते? कइसे? भाई मरना हे, रात दिन वेद पुराण पढ़त हस, तब तोला अंधविश्वास में कइसे विश्वास होही जी? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मृत्यु सबले बड़े सत्य हे। अब मृत्यु जेकर बर आ गे, त ओते कतको टोपा लगा, तोर ददा नी बांचत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वहाँ बड़े बड़े वरदान पाइन ते मन मर गे, त हमन अइसे लगाबो, त कइसे बांच जाबो? इसको बांधो कथे, नी बांधा, मारबो त मारबो, हमार जीव जाही तोर का जाही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब आजकल आदमी मन अइसे सोचथे, भाई वो कोरोना बीमारी वो मइनसे बर आहे, दूसरा जीव बर नी आहे। कइसे? काबर हमी मन गलती करत हन जादा, दूसरा जीव ल मार मार के खात हन। जेला खाना हे तेला नी खात हन, अउ नी खाना हे तेला खात हन। बोकरा ह बरस बरस करथे यार, बोकरा ह कथे, बकरा वो बरस करथे, धुन लाइफबॉय धर के तरिया नहाय जाथे। ना तो नहाय, तो एक दिन बरस झन कर, तो तीर में नी आय आदमी, भक ले बस आथे दुखही के मुंह। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एक दिन बिना साबुन के नहाबो, त हमर शरीर अशुद्धि लागथे। हर जीव बर साबुन चाहिए अभी, है नी? हाँ, सेंटेड तेल चाहिए, सेंट चाहिए, क्या चल रहा है, फॉग चल रहा है कहीं। बिना सेंट लगाए हमन घर ले नी निकला। ना तो बोकरा बरस करे, ना तो नहाय नहीं, तेला खाबे त बीमारी होही नी। कइसे? मछरी खखार के थूक दे, लब ले लील देथे ओ मछरी। अब तुमन नी पतियाव नी, तरिया म थूके मत नहाबे, थूके बर जाबे का। तोर थूकत देरी दला, लीलत देरी नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आनंद राम साहू जी की तरफ से 100 रुपए द्रव्य दान अर्पण होहे भगवान के चरण कमल में। अब बोहनी करत हे वो हरियर पत्ती से, है नी, अउ आही, अतकिन थोरे जी जुड़ही, धीरे धीरे अउ आही। ओई दऊ जात हे, ओ डहर संचालक डहर। है नी, हाँ, ओई डहर देव, ए डहर झन होय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। सुंदर आनंद भाई साहू की तरफ से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय। लेवइया तोर जय होवे ना, दान के देवइया तोर जय होवे ना। दान के देवइया भइया जय होवे ना। दान के देवइया भइया जय होवे ना। जय होवे मैया तोर जय होवे ना। दान के देवइया तोर जय होवे ना। जय होवे भइया तोर जय होवे ना। दान के देवइया तोर जय होवे ना। बोल दुर्गा मैया की जय। खाना हे तेला नी खाना हे, अउ नी खाना हे तेला खाना हे, त बीमारी नी मारबो त का मारबो? उही कारण हे, केवल मइनसे बर आए हे बीमारी अउ दूसरा जीव। कुकुर ला वैक्सीन लगाथे, दोनों गरम पानी पीथे वो। हे नी जी, कोरोना होय तेकर जूठा ल खा दिही जी, कहीं नी होय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हमन ला मौत के अब्बड़ डर, अउ जेमन मौत ला नी डर रहिन, तिही मन ला भगवान मिले हे। सोच ले ना, भक्त प्रहलाद वहाँ आगी में बइठ गे चिता में, चिता में बइठही ते बाँचही, चल तो गैस सिलेंडर में बइठ के बताते हैं। अई हमन नानचन सिलेंडर में नी बइठ सकन। अब वो चिता में बइठ गे, प्राण ला डरातिस, अई नी मर जाहूँ कहिके त भगवान मिलतिस कइसे? सबरी जवानी से लेकर बुढ़ापा तक, अई नी जंगल में समय काट दिस, बाघ भालू खा देतिस, सांप डेड़ू चाब देतिस, न उहाँ लाइन न वाइन कहीं नी। त गा भगवान मिलबे करही एक दिन। तब आजे आही, काली आही, संझा आही, बिहनिया आही, आही, आही। नी आय। चुपे होते मन ला कथे, नी आय का, कहा? सब ल भजन करना हे। मैं पहिली बताएंव ना, मोला वो ताली नी बजाव ना, ते मन देखउल मत दे मोला। मोला गुस्सा लागथे, काबर आहे जगह खइता कहे। अउ भजन करबो कहि कथा होथे का? तब आजे आही, काली आही, संझा आही, बिहनिया आही, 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 मोर घर राम जरूर आही। आही, मोर घर राम जरूर आही। आही, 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 मोर घर राम जरूर आही। आही, मोर घर राम जरूर आही। ओ, मोर घर राम जरूर आही। आही, मोर घर राम जरूर आही। सबरी घर आना पड़ गे, प्राण ल सौंपिस तब मिलिस ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब प्राण के मोह करबो त भगवान कहाँ मिलही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे प्राण ल सौंप देथे, उही ल भगवान मिले। हनुमान जी वहाँ छाती ल चीर दिस एला, अइसे। मोर ल झन देख, मरे बर आए हंव का मैं? वो बक, चिरही का दई कहे, मैं नहीं, वो हनुमान जी हा कहा। अउ चीर दिस, छाती ल चिरही ते बाँचही। लेकिन का दिखे वहाँ राम अउ सीता जी के दर्शन हो गे। हनुमान जी महाराज प्राण ल सौंप दिस तब, चारों जुग परताप तुम्हारा, है परसिद्ध जगत उजियारा। वइसने नारद जी घलो प्राण ल सौंप के तपस्या में बइठे ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ जब तपस्या के तेज दौड़िस ना, त देवलोक के आसन डोले लग गे। देवता मन नाचा देखत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। भगवान अमृत पिया दिस, त देवता मन भगवान के भजन नहीं करतिन गा, त देवलोक में नाचा देखत रहय ओमन। उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर, काम देवता जोकर, रति हे नचरिया, चित्ररथ पेटी मास्टर, अउ ढोलक तबला वाला हा हा हू हू, ये दे, ये हा हा हे, वो हू हू हे, सही नहीं, ढोलक तबला वाला, हाव, ये मन अरुण देव, वरुण देव, ये मन दोनों झन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब नृत्य चलत हे, अप्सरा मन नाच करत हे, तेला मोंजरा देत रहा देवता मन। त गा, नाचे मन मोरा मगन दिग दा धी। नाचे मन मोरा मगन दिग दा दिग दिग। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी। नाचे मन मोरा मगन दिग दा धीगी धी। नाचे मन मोरा मगन दिग दा दिग दिग। राधिनी नाना धी। नृत्य चलत हे, मोंजरा एक झन ला दिस, दूसरा डांसर कथे, "तिहीच मोंजरा पाबे, हमू नी पाबो," कहिके वो गप गप ले तोप डारिस ददा अइसे। दुपट्टा ला कथो, अइसे वो शुरू करे हे। तब घूंघट के पट खोल रे तो पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल रे तो पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल, फेर तोपथे, फेर उघारत हो अइसे। ओला मोंजरा देख भुला गे, ओतकी जुवार आसन डोले लग गे देवलोक के। का बात? भाई नारद तपस्या में लीन हे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नारद तपस्या करत आसन डोले लग गे। इंद्र कथे, "काकर तेज से ये आसन डोलत भइया?" कहे लग गे, अरे नारद जी तपस्या में लीन हे ना, अइसने में वो इंद्र गद्दी में बइठ जाही का? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पद के अब्बड़ डर आदमी ला। हाँ, मिहीच बइठे रहंव, मरत ले मिही खात रहंव कथे आदमी। भई, चार झन तोला बइठार दे हे, पद हे वो, इंद्र पद। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। 100, है नी? 100 इंद्र बीतथे तब एक दिन ब्रह्मा के होथे कथे। अउ 100 ब्रह्मा राज करके बीत जथे, त शंकर जी के एक दिन होथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। 100 इंद्र राज करके बीत गे, तब ब्रह्मा के एक दिन, अउ 100 ब्रह्मा राज करके बीत, ब्रह्मा घलोक पद। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब बीत जथे ना, हाँ, तब एक दिन शंकर जी के एक दिन होथे, एकरे सेती ओला महाकाल कथे। प्रेम से बोल महाकाल भगवान की जय। एक दिन ब्रह्मा ला अहंकार हो गे गा, अउ अहंकार होय तब ब्रह्मा कथे, मैं नइ करत रहंव, रात दिन लोग लइका बनाई यार, एको दिन छुट्टी नइ मिले। काला छुट्टी मिलही वो? लोग लइका कते जनम, अउ कोनो महीना के गारंटी का? गर्मी में आही कहिके। वो तो 12 महीना हे लोग लइका, बरसात देखे, न ठंडा देखे, न गर्मी देखे, न बिहनिया देखे, न मंझनिया देखे, न संझा देखे। वो तो कतको जुवान हो, लोग लइका टपकथे। हाँ, मैं तो ओकरे सेती कथा कहानी में छट्ठी अउ मरनी रजिस्ट्री करवाए हंव भगवान का। हव, भले दूसरा में नइ जाहूँ, नइ जाहूँ, छट्ठी अउ मरनी में जाथों मैं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। छट्ठी के लिए फुर्सत नहीं हे, ता तो 5 साल में आए, हाँ, अब सोच लेना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। लोग लइका, हाँ, ब्रह्मा बनई म असकटा के कथे, मैं आवेदन देत हूँ, इस्तीफा देत हूँ, कहिके इस्तीफा ल धर के जात रहा। अब इस्तीफा ल दे दिस शंकर जी करा, ये दे, मैं आज ले ब्रह्मा के पद ले इस्तीफा देत हूँ महाराज कथे। शंकर जी कथे, ले भाई ठीक हे, दूसरा ब्रह्मा चुनबो। अब इस्तीफा देत हे, पुराना वाला किहिस ना, हाँ, अभी हावे ते हा इस्तीफा देत हे ब्रह्मा किहिस, त दूसरा पुराना वाला ब्रह्मा मन सब कोनो चांटी बने हे, कोनो बिच्छी बने हे, कोनो सांप बने हे, ते मन कैलाश में रैली जात रहा, रैली। हम मन फारम भरबो भैया, हमरे नंबर लग गे ते। अउ सब ब्रह्मा रहा, ते मन सब चांटी, कोरकोटी, सांप, डेड़ू, बिच्छी बने रहा। अउ सब जात रहा, ओती ले इस्तीफा देत हे, ते ब्रह्मा आत रहा। वो बिच्छी, सांप, चांटी रहा, ते मन ला कहे लग गे, हाँ, कहाँ जात हो भैया? कथे, कैलाश जात हन। काबर? फारम भरे बर। काय के? कथे, ब्रह्मा इस्तीफा देत हे ना, त तुमन कइसे, है नी, कइसे जात हो? कथे, पहिली समय के त हमन ब्रह्मा अंते तंते करेन, तेकरे सेती चांटी बने। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब वो पुराना ब्रह्मा अभी रिहिस पदस्थ, ते ह इस्तीफा देथे, कथे, भैया, त हम जात हन, अरे हमरे भाग ह सहरा जही चांटी, फेर ब्रह्मा बन जबो कहिके वो इस्तीफा देत रहा, ते ब्रह्मा फेर भागत चल दिस। नहीं भैया, मैं पदस्थ रहूं, देव इस्तीफा ल। काबर ये चांटी कोरकोटी ब्रह्मा बन जाही त मैं फेर महूं बने लागही उसने। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त ब्रह्मा ह पद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र घलोक पद हे। इंद्र कहे लग गे, अरे नारद ह तपस्या म लीन हे। अब ये अगर, हाँ, ये इंद्र बन गे त मोर तो पदस्थ गए हो जाही, तब एकर तपस्या ल बिगाड़ो। त कोन ल भेजन? कथे, रति अउ कामदेव ल भेजो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। कामदेव भेजे लग गे, जा रे भैया, तपस्या ल टोर देबे ओकर नारद के। कहे लग गे, साधु महात्मा तपस्या टोरना मामूली बात नहीं महाराज। अउ ते मोला भेजत हस, जा ना जी, का करे राजा का डर, है नी? कामदेव अउ रति दोनों चल दीन। नारद जी बइठे तेकर कर नाचत हे, राममय हे तेला काम व्यापे नहीं, अउ जिहाँ काम रथे उहाँ राम आए नहीं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नारद तपस्या म लीन हे, अब एती नाचे लग गे कामदेव अउ रति नाचत हे गा, तग, है नी? मगन होके नाचे लग गे, नाचत नाचत अल्लर हो गे कामदेव त रति। तपस्या टोरे नी सकिन काका नारद के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ नी सकिन त चरण ला धर लिस, गुरुजी, आज हमन तोर काम बिगाड़े ला रहे, है नी? अउ आज तोर तपस्या ल हम टोरे नी सकेन। चरण ला धर के कामदेव वंदना करे लग गे गुरुजी के। गुरु हमारे सवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे सवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे सवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे सवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। नारद के चरण में गिर गे, अउ नारद के चरण में गिरिस ना, कहे लगे कामदेव, कइसे आय? कथे तोर तपस्या ल टोरे ल आय रेहेंव महाराज, अउ काम में विफल हो गेंव। संत महात्मा मन के महानता अब्बड़ होथे। नारद जी कहे लगे, ले, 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 ठीक हे। अरे तोर आज्ञा दे रहिस ते आय रेहेंव जी, ले जा, मैं क्षमा करत हंव तोला, कहीं नइ करों, जा। अउ क्षमा करत हंव किहिस हे, हे ना, आशीर्वाद तो दे दिस, काम के छुए से ओकर मन में पीकी जाग गे ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। जतका जुवार ले भगवान के नाम लेत रहिस ना, नारद बैरागी रहिस हे, अउ काम ह चरण ल जइसे छुइस हे, ओकर हृदय में अहंकार के पीकी फूटे लगे। हाँ, बड़ भारी वह कामदेव हो कहा था। मोर तपस्या ल टोरे सकबे ते हे रे। बस, अतकीच में नारद के स्थिति, मन स्थिति बिगड़ गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कामदेव तो चल दिस, कहे लगे, महाराज, मैं ओकर तपस्या ल टोरे ल नइ सकेंव, अब मोला अतका पन दयालु हे त मोला क्षमा कर दिस नारद जी ह। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नारद के मन में त अहंकार आ गे हे, कथे काम में भी विजय पा गे। कामदेव तो मोर कर पाँव पर के चल दिस, अतकीच पीकी फूट गे, अउ सब ल बताहूं कहिके वो ह तपस्या ल उठ गे, अउ कहाँ जात हे? सब ले पहिली कैलाश पहुंचे लगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः। कोचक तो अइसे करे हे ते, हाँ, अभी उझारत हे। वो समझ गे, मोला कहाथे कहिके। अब ये दरी अउ करबे त अंग्रेज बताहूं मैं। नाम नइ जानहूं त लुगरा कलर ला जानहूं। कइसे? कई झन अइसे कर देथे, कई झन अंगरी फंसा के अइसे अड़ देथे। अइसे इति भैंसा ल फांदबे त नइ तिराए गा। अइसन नइ हे, ताली ल बजाव दाई हो, चुपे मत बइठे रहव ना, उही पावर हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। नारद चले लगे कैलाश पर्वत। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। रिमा झिमा रिमा झिमा बरसे। जय हो। रिमा झिमा रिमा झिमा बरसे, सावन की बदरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जी जइसे कैलाश में पहुंचिस हे, शंकर जी महाराज अइसने माला धरे हे दे, ये राम राम जपे के माला हे। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे। अब दूसरा के नाम थोरे जपबे यार, भगवान के नाम। आंखी मूंदे हे अउ राम राम जपे लग गे। कोन? शंकर जी महाराज। सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिन अउ रात भोलेनाथ महाराज आंखी मूंदे हे अउ राम नाम जपत रहय। ओतकी जुवार नारद पहुंच गे ददा, हर हर महादेव। कथे, "आव, आव नारद, आव।" कइसे आत? कहे लगे, "महाराज, मैं काम में विजय पा गेंव ना।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। तपस्या में लीन रहेंव, अउ काम देवता नाचत भले नाचिस, अउ नी सकिस मोर तपस्या ल टोर के, तहन पांव पर पुरा भाग गे गा, मैं काम ल जीत डारेंव। शंकर जी कथे, "यहू ल अहंकार होगे ददा।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। है नी, कहे लगे नारद, "ले अच्छा करे, जीत डारे ते, लेकिन मोर कर कहे त कहे भैया, भगवान विष्णु जी कर मत कबे" किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मोर कर कहि दे त कहि दे, अउ दूसरा कर झन कबे। नारद ल अउ बढ़ गे गा ओकर आगी। कथे, "तिहीच थोरे जीतबे काम ला, हमू मन जीते हन, विजय पाए हन, तेला नी बताबो।" है नी, ये मोर बर कायर मरत हे कहात शंकर जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये मोर बर कायर मरत हे, तिहीच थोरे काम ला जीते हे, हमू जीत गेन, जीते हन तेला नी बताबो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पांय परिस अउ चलते चलिस कहाँ, अपन ददा कर चल दिस, कहाँ? ब्रह्मा करा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ब्रह्मा लोग लइका बना, "प्रणाम पिताजी।" कथे, "कहो नारद, कहाँ से आत हस?" है नी, अइसे किहिस वा, काम ला जीत डारे हों गा, अइसे किहिस नी, वो लइका बनात रहय ते चुपे होगे। हत तोरे टूरा, काम ला बड़े बड़े नी जीत सके, ते जीते सकबे? है नी, कहीं नी किहिस, ले ले, ठीक। वो जान डारिस, समझ गे, एकर मन में अहंकार होगे। अउ अहंकार ला, भगत मन के अहंकार ला भगवान ह नाश करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ ले आत हस? कथे, शंकर जी कर ले। त कहीं नहीं किहिस जी, शंकर जी कथे किहिस हे। मोर कर कहे कहे, दूसरा कर झन कबे किहिस, त नहीं बताबो का, हम जीते हन तेला। अइसे कहा। ब्रह्मा कथे, अब शंकर के कहे ल नहीं माने हे, त मैं कहूँ त मोर टूरा काला मानबे ते। तेकर ले जा, धोखा खाबे तभे जानबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहाँ ले ब्रह्मलोक ले बता के भगवान नारायण कर चले लग गे। कोन? नारद जी चले जात। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवे हो राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवे हो राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत राम। नारद मुनि चले आवे हो राम। नारद मुनि चले आवे हो राम। बजात बीना करताल धर के आत हे। अब विष्णु जी शेष के सैया म सुते हे अउ लक्ष्मी माता चरण दबात हे। भगवान विष्णु मजाक करथे कई झन, वाह, सांप में सुते रही बहिनी, ठंडा ठंडा सांप में सुतही ते ओकर नींद परही। चल तो पिरपिटी में सूत के बता ते। हमन मरहा सांप से नहीं सूत सकन। हजार मुड़ी सांप में भगवान सुतही वो, अब भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, देवी देवता नहीं सुते, अइसे देखतेच रह। गणेश आथे 11 दिन बर, ओला देखबे। दुर्गा माता ही वो अइसे लीप लाप करथे का? देवी देवता नहीं सुते। फेर वो सुरहुती के दिन वो गाना बनाए हे तो कहाँ माना? कोन हे? वो पहली गाथे ते वेद पुराण में हे, दाई मन चौर चढ़ाथे ते। एक पतरी रैनी भैनी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। दुई पतरी कहीं नहीं चढ़ात हो, वो वेद पुराण में हे। अब तो लइका मन घलोक स्कूल में पढ़ात हे, काबर सीखे रही तब गही अपन गांव कहीं। कइसे? एक ठन अउ गाथे, कइसे? गौरा सूते मोर गौरी सूते वो, सूते वो सहार कहिलो। कथे ना, गौरा सूते मोर, ते सूत तोल बीमारी झपा हे। देवी देवता सुतही, गौरा सूते मोर गौरी, ते फरा रोटी ल खा, मार कांदा वांदा खा कोदा सूत। देवता सुतही जी, एक ठन अउ गाथे, कइसे? बाजा सूते वो बजनिया सूत, बाजा सुतही, बजनिया भले सूत जाही। अब वो ढोलक कतिस रात दिन मोला पीटो भइया मैं सुतत हूँ कतिस, त ढोलक वाला काला बजही कथे। देवी देवता नी सुते, अउ बाजा ल कतको जुआन बजा, वो तो बाजहीच का। त वो गाना ल कोन मन बनाए हे? वो जुआ खेलइया दोकहा मन। ले भइया रात सुता देव, हमन रात भर मारबो, हपटबो कहे। जुआ कइसे वेद पुराण, हम शिव पुराण में खोद डारेन, कोनो जगह नहीं सुने गाना सुताए वाला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। ए बात देवी देवता का आँखी मुंदे ल धरथे गा विष्णु जी। हाँ। काय? जग गे का? हाँ, ले आन दे, इधर आन दे। गौरी गौरा गीत एक बार हो जाए। दुई पतरी रैनी भैनी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। दुई पतरी रैनी भैनी राय रतन दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। तीन पतरी रैनी भैनी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। तीन पतरी। डोली गौरी के होत मा। प्रेम से बोल गौरी गौरा माता की जय। अब ले भई गे हूम ले, तुही चल नचात रहो, कथा काला बोल। अब आगे त बने होगे, काबर मंच सफल होगे, काबर जे दिन राम जनम श्रुति गावही, अउ तीरथ सकल तहाँ चले आवही। सब देवी देवता के निवास रथे दाई ददा। अब ये दे, अब सफल होगे ना मंच, देवी देवता आगे, मतलब सफल हे, देवी देवता के वास। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ले, थोड़ा पानी मार दे अउ शांति करवाओ, कथा चलत रही ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये तीर देखो तुम। हाँ, तहू बैठ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, डोकरी माता कहाँ हे? हाँ, मैं तो वहू चघ जाही कहत रहेंव। हाँ, भेंट होगे रही ना ओकरे साथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो भजन करो, वो शांति कर दो, थोड़ा मस्तक में पानी डाल दे, है ना? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा काचित् दुर्भाग् भवेत्। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले चलो ओकर बर गा दे ममा दाई बर। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। हाँ, गा दे ने कनी धक्का खा हे बिचारी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, खा ले। हाँ, हमर गुजरा से साहू जी के सब परिवार के ओर से भगवान के चरण कमल में 101 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। ये गांव के दमांद हे सनगा। हाँ, इहिंचे के दमांद हे, हाँ। अभी ओकर घर भागवत कार्यक्रम में गे रहे ना अभी, है नी? गुजरा फाटक में उही मन भागवत रखे रहे बरसी प्रोग्राम में, तो भागवत कार्यक्रम होइस सफल। अब इहाँ सुनिन कार्यक्रम हे कोरासी में, तब फेर आए हे सब। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। मधुर मधुर नाम।